खोले, कि रतिया में चोली खोले, कि रतिया में चोली खोले। ई सब का है? हे ऊपर छू के प्रणाम करे हे। अगी मैया गी, अभी कोई ना थी घरवा बनौली ही, जल्दी सुना सुना चाहिए। अहे ऊपर छू के प्रणाम करे हे सखी हमार बलमुआ, ऊपर छू के नीचे प्रणाम करे हे सखी हमार बलमुआ, ऊपर छू के नीचे प्रणाम करे हे सखी हमार बलमुआ, ऊपर छू के नीचे प्रणाम करे हे सखी हमार बलमुआ, ऊपर छू के नीचे आह प्रणाम करे हे सखी हमर बलमुआ। एगो बन गेलै, एक आध गो और बनल हियै। हमर राजा जी दिन में न बोले, कि रतिया में चोली खोले। हमर राजा जी दिन में न बोले, कि रतिया में चोली खोले। का बताई कि का भइल रतिया, हमरे ससुरा के टूट गइल खटिया। का बताई कि का भइल रतिया, हमर ससुरा के टूट गइल खटिया। हम त कहनी कि, हम त कहनी कि कूदा होले होले, कि रतिया में चोली खोले, कि रतिया में चोली खोले। आ तेरी बहन की हमर पुतो है कि नचनिया पुतो है? कि रतिया में चोली खोले, कि रतिया में चोली खोले, कि रतिया में चोली खोले, कि रतिया में चोली खोले। ई सब का है गे? पूछो ना बाबूजी। कुछो ना, ई सब गांव घर ठाड़ होके देखै छथि, पूरा इज्जत माटी में मिला देबे। हाँ, ना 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 बाबूजी। आए तोरा एकदम लाज विचार शर्म ढो ढा के पी गेले है। हाँ, ना ना ना। आएंगे ई का बोलाएंगे कि रतिया में चोली खोले ससुरा के टूट गइल खटिया? वो बाबूजी गानवा में बोला है ना, तो वही से हम गावत हलियै। और ई वीडियो बना के तू का करबा है? वो हीरोइन बन, ना ना ना, कुछ ना कुछ ना कुछ ना। आ टवर लाठी मारबौ ना कि काहे नहीं है, उसे एकदम कोमा में चल जेबे 6 महीना खातिर। ठीक है, जो जल्दी से फटक से खाना बांध लेके जा लगी है, बीड़ा वहाँ जोताई है, ट्रैक्टर है ले ले। ठीक है, बजाई थी। कही थे कि हम कूदा होले होले चल जाइ छी ना। घूघ टान ले हा, एकरी बहिन के मरै छी घटैत घटैत हम घूघ टान के रतिया में चली खोली। हाँ। कुल एकदम सलस्ताम ने कहा है घिउडरिया कि तोर पुतो हौ कि नचनिया हौ।